साल जेकी सदियुनि जियां साल जेकी सदियुनि जियां मुंहिंजे मथां गुज़री विया। साल जेकी सदियुनि जियां मुंहिंजे मथां गुज़री विया। तुंहिंजे आवाज़ खे मां चांडोकी सॾींदो हुयुसि। तुंहिंजे आवाज़ खे मां चांडोकी सॾींदो हुयुसि ऐं मुंहिंजे कननि में माखीअ लार जियां ओतबो हो तुंहिंजो प्यारो आवाज़। मां उहो आवाज़ ॿुधण थो चाहियां, पर तूं कंहिं दूर अकेले ॿेट ते हली वई आहीं, अलाए किथे। मां उहो आवाज़ ॿुधण थो चाहियां, पर तूं कंहिं दूर अकेले ॿेट ते हली वई आहीं, अलाए किथे। अलाए किथे गूगल अर्थ जी बि पहुच खां परे, ऐं मां ॿेड़ीअ बिना साहिल ते साल चवां या सदियूं चवां इंतज़ार कंदो थो रहां। इंतज़ार आहे हिकु डिघो इंतज़ार त किथां का मख़सूस मोबाइल जी ट्यून वॼे ऐं मां डोड़ी वञी हैलो बदिरां जी राणी चवां। इंतज़ार आहे हिकु डिघो इंतज़ार त किथां का मख़सूस मोबाइल जी ट्यून वॼे ऐं मां डोड़ी वञी हैलो बदिरां जी राणी चवां। ऐं ॿिए तरफ़ तुंहिंजो आवाज़ कीअं आयो ॿुधी अहसास थिए त मां अञा मोह न आहियां। केॾी न तांघ आहे कॾहिं त काल कर मुंहिंजी चांडोकी।